अज्ज पैह्ला नराता ऐ, मां भगवती दा आगमन ऐ। पैह्ले नराते च मां जेह्ड़ी भगवती ऐ, आखदे शैलपुत्री दे रूप च आंदी ऐ। लोकें गी बड़े दिनें दा बड़ा उत्साह हा कि अज्ज नराते, कल, 2 दिन रेही गे, 3 दिन रेही गे, 4 दिन रेही गे, ते अज्ज ओह् दिन जेह्ड़ा आई गेआ। ते अज्ज बड़े, मतलब, बड़े उत्साह कन्नै लोक अपने माता ला करदे न। और लोकें दा एह् मन्नना ऐ कि माता जेह्ड़ी ऐ, जेल्लै आंदी ऐ, सारें आस्तै इक शुभकामना लेइयै आंदी ऐ। हर घर च माता लाई जंदी ऐ। साढ़े जम्मू च हर घर च माता लाई जंदी ऐ। पैह्लें केह् होंदा हा कि पैह्लें नवरात्रे जेह्ड़े हे, इ'यां म्हल्ले म्हल्ले होंदे हे, इक जगह होंदे हे, ते सारे लोक किट्ठे होइयै इक जगह पूजा करदे हे, उत्थै आरती करदे हे। शामीं बेल्लै कुड़ियां सारियां किट्ठियां होइयै उत्थै चुट्टी बगैरा करदियां ही। लेकिन अजकल केह् होआ, घर घर पूजा रूम बनाए दे न ते घर घर पूजा होआ दी ऐ। सारे लोकें गी इ'यै उम्मीदां होंदियां कि मां खुशियां, खुशियां, खुशियां लेइयै आवै। घर दिक्खो, अज्ज सारे लोकें बड़ी खुशी कन्नै माता ला दे, ते होर 8 दिन जेह्ड़ियां रौनकां बज्झियां रौह्नियां। लोक मंदरें बिच, घरें बिच सत्संग होआ दे, जगराते होआ दे माता दे, होर माता हर बंदे पर अपनी किरपा बनाई रक्खै, इ'यै हर बंदे दी कामना होंदी ऐ। होर बड़ियां उम्मीदां मां उप्पर न। मां सारें दी जगत माता ऐ, होर माता उप्पर गै सारियां उम्मीदां। जेल्लै सानूं कोई दुख सुख मिलदा ऐ, औंदा ऐ, ते उ'नेंगी गै याद करने आं, ते उं'दे बिना होर कोई बी नेईं ऐ। ते इस करियै एह् जेह्ड़े दिन न, एह् ते बड़े गै म्हत्तवपूर्ण। आखदे माता साक्षात हर घर बिच, हर मंदर च, हर जगह विराजमान ऐ। होर हर बंदा इ'यै उम्मीद करदा कि 6 म्हीने, 6 म्हीने जेह्ड़े साढ़े नराते आंदे न, कि जेह्ड़े साढ़े दुख तकलीफां न, अज्ज अस मां गी सनाचै, इ'नें नरातें च सनाचै, होर माता साढ़ी मनोकामना जेह्ड़ियां न, साढ़ियां दुख तकलीफां सुनै ते साढ़ियां मनोकामना पूरियां करै। एह् जयकारा महारानी दा, बोलो सच्चे दरबार की जय। माता जेह्ड़ी ऐ, ओह् इ'यां बड़े अच्छे स्थानें पर, जंगलें च, दूर दूर, ठंडियें जगहें बिच, प्हाड़ें बिच जेह्ड़ी मां साढ़ी बराजमान ऐ। जि'यां मां इत्थै साढ़ी बाह्वे आह्ली माता ऐ, मां वैष्णो न, मां महामाया ऐ, सुकराला माता न, एह् जेह्ड़ी बी माता तुस दिक्खो, एह् उच्चियें जगहें पर, उच्चियें जगहें पर तुसेंगी माता दे मंदर मिलनगे। और उत्थै जरूर, जित्थै बी माता दा मंदर होग, ते उत्थै तुसेंगी जरूर इक पिप्पल दा वृक्ष जरूर मिलग, की के उं'दी बी उं'दे कन्नै पूजा होंदी। ते चलो, अस तुसेंगी एह्दे अज्ज पैह्ले नराते च ते एह् जेह्ड़े पिप्पला दी गल्ल कीती असें, और पैह्ले नराते च मां दी गल्ल कीती, मां दे मंदरै दी गल्ल कीती, ते ओह्दे इक जुड़दा मिलदा इक तुसेंगी भजन सनाने आं।